शंकर भगवान केरोच म मोटो, पार्वती केरीच म मोट करन केन। जना उरेन कच, वेंडी, तू कतेती मोट, तार आंगेरो घणदाड़ेरो छू म, सांभळ अब कच। सांभळ ए छोरी, तोन वात कूछू, तारो पतो तोन दूछू, तोन काई मालम तारे आंग हुयो छू। कोनी वेतो दुनियामा, ओर लारेर केरो छू कच। वत एकलो म छू, 16 युग मारे ऊपर काट मेलो छू। 18 युगे माईती 16 युग मार ऊपर काट मेलो छू। तू कतेती आई, केरी छोरी छी तू, तारो पतो तोन दूछू। ए सांभळ जुवाळी, तोन वात कूछू, तारो। अरे निराकार लारेर म। शंकर भगवान फेरीन डगरगो, कपड़ा इस्त्री करन मेल द करन केदेन डगरगो फेरीन। उंदर कतरनाके कपड़ान। दीटी तो उंदर चाणी चाणी कर मेले। वजे को माणस आयो, कपड़ा कूछ जू कर दूं छू करन केतो, कपड़ा कूछ जू सीड़ नाकूं छू केतो आयो। पार्वती रेन कपड़ान दीटी, बलान की, बापू कलागो, ई कपड़ा छ जू कर देची काई? तो कर दूं छू, पण एक वात माननो कलागो मार। अब काई पार्वती काई वात मानरी छ, वो कपड़ान बणारी छ, काई बणारी कोनी, ओर निष्ठावंतीपणो रखाड़लेरी छ। निराकार लारेर म वात केरो छू, वत एकलो म छू, 16 युग मारे ऊपर काट मेलो छू। तू कतेती आई, केरी कुंडी छी तू, तारो। ए सांभळ दीवानी, तोन वात कूछू, तारो। पाताळेन तळवारो म घर बणायो छू। भोळो शंकर म छू, 14 रत्न मारे ऊपर पैदा कीधो छू। 14 रत्न काई? चांदा, तारा, धरती, वजाळो, असी असी चीजे, जोत, ये जतरी चीजे छ, असी चीजे म पैदा कीधो छू। ए वेंडी कच। तू कतेती आई, केरी छोरी छी तू, तारो। ए सांभळ दीवानी, तोन वात कूछू, तारो। पाताळेन तळवारो म घर बणायो छू। भोळो शंकर म छू, 14 रत्न मारे ऊपर पैदा कीधो छू।